फेर देख वो डोकरी, लेना देना झन पड़ जाए। हमरे मन ऊपर भारी मत होए वो डौकी आही तेहा। तेहा काबर डराथस वो नकटी कहीं के? मैं हावंव तोर साथ में, दोनों झन ओला धसाबो नहीं। कैसे रे बेटा बंटू, तोर नवा दाई के स्वागत करबे? हाँ डोकरी, बाहरी के मुठिया म करबो ना स्वागत ओकर, आवन दे। नहीं रे टूरा, बेसरम के डंडा म करबो स्वागत ना। बेसरमो डंडा म बन जाही, कैसे वो डोकरी? कैसे थोथना उतार के बैठे हवस दाई, कैसे लागत हो? ए दे रोगहा कनिहा पियावत बेटा, पतली होगे तेकर सेती। त दवाई नहीं खाते वो, बाबू ल कहिते दवाई लातिस तोर बर। टार रे टूरा, वो रोगहा के नाम मत ले। ये 4 साल होगे पतली पतली लागत। डॉक्टर घर घलो नहीं लेगे हवय, ते दवाई के नाम लेथस। तेहा बिहने ले उठ ले हवस, कहाँ गे रहेस रे? अतेक ठंड में मर तो जाबे ठिठुर के। हाँ, बने कहाथस ओ रमोतिन, लइका बेचारा का जानत हवय, घूमही नहीं। कतेक ठंड में ठिठुर जाही कहात हवस, ते एक ठन कपड़ा ले देते, स्वेटर नहीं लेथस ते। त हमी ह काज कर सकथन दाई। ए दे तोर बेटा ला कुछु बर पैसा मांगबे, सागे भाजी बर मांगबे, तेमा नहीं है बोल देथे, एती ओती बहाना बना देथे, त काज कर सकथन दाई हम ह। ए दे जब ले आहन तब ले एके ठन लुगरा म हावन। अउ काला सजना संवरना किथे, काला टिकली फुंदी किथे, तेकर नाम ला तको नहीं जानन हम, आज तक देखे घलोक नहीं हन, इहाँ हन तब ले। आए हन तब ले कमात हन तेला जान, न खाए के सुख, न घूमे फिरे के सुख, कुछु नहीं जानत हन हम। त दोनों झन तो कमात हवो, कमात हव ते पैसा कहाँ करथव? ए दे कमात हव तभो ले नून चटनी खात हवन, बने जात के साग भाजी घलो नहीं मिलत हवय। ए दे तोर बेटा संग में जाथव काम में, ती भला जान, पैसा मिलथे तहन सबो धर लेथे। ए ले बिस्कुट खा लेबे, टिकली फुंदरी ले लेबे, कि 5 पैसा तको नहीं देवय हमला। तैं रोगहा टूरा ह नशा पत्ती करे नहीं का वो, का जुआ उआ थोड़ा खेलथे? ओतेक ल त नइ जानव मेहा, लेकिन खाना छुट्टी होथे त बाहिर से आथव कि जाथे, अउ ओकरे करा फोन में गोठियात रहिथे। भई, ये रोगहा टूरा ह ना, दूसर डौकी रखे हवय, ओकरे बोबस में भरा सबो पैसा ला। महू ला तो लागथे वो ओसने हे, ए हमर मन बर मया नइ हे, कम से कम लइका बर तो मया रखतिस, कपड़ा उपड़ा देतिस एकर बर, तो ओकरो बर नइ होवत हे भई। रुक जान दे ओ टूरा ला, आज पता करे बर लगही, ओ आही ना त हम बिना जबरन के मोट ला झगड़ा करबे, ओकरे बहाना ओकर तेला जानबो, रखे कि नहीं दूसरा डौकी तेला। दे वो रमोतिन, भात बासी बन गे होही ते, नून चटनी म खा लेथन, तहन काम में जाबो। कहाँ खाना उना बनाहे बरे? जब ले उठे ततका बेर ले मोला झगड़ा करत हवय। तुमन ह ना काम धाम के बेरा में माथा गरम मत करव। त हम ह का करबो रे, हमला किथस तो डौकी ल का ना, ए दे उही ह झगड़ा करत हवय हमर तीना। मैं ह किथंव ए डौकी ल छोड़, खेदार दे घर ले, दूसर डौकी ला ले। नहीं ते एक झन अउ कोनो कोती बना के ला ले, एक झन ह तोर संग में काम में जाही, एक झन ह घर के काम ला करही। देखव भई, अइसने मजाक मत करव मोर तीना बिहनिया बिहनिया ले। ए दे काम में घलो जाना हवय अभी अउ, लेकिन कहे बर तो बने कहाथस वो। कइसे वो रमोतिन, तोर बोले बिना कइसे लावंव मैं ह दूसर डौकी, बता तो। ए दे दाई घलो बने कहत हवय, रोज के तुमन ह झगड़ा होथव तेकर ले थोड़ी ना, तेह काम में जाबे मोर तीना, अउ ओह रांध करके रखे रही। जा ना त खोज ले अउ ला ले दूसर डौकी, मोला का पूछत हवस? त डौकी लइका के रहत ले कोन डौकी आही तोर ले बता तो। अरे ओकर चिंता झन करव तुमन ह, ले भई आज काम में नइ जावन, आज डौकी खोजे बर जात हवं, कोनो ना कोनो तो मिलही एकाध झन। लेवव त मैं ह एकाध झन सियान ला धर के जावत हवं, अउ झगड़ा झन होहू तुमन ह। तेहा बने कहत रहेस वो दाई, ए रोगहा सही में रखे दूसर डौकी, एको घन समझाई घलोक नहीं हे, अउ लाय बर चल दिस हवय, देखत हस तेला। देखत तो हवंव ए रोगहा टूरा के हरकत ला। ले ना लावन दे ना, ओ भोसड़ी डौकी ला आवन दे इहाँ, ओकर रगड़ा टोरत हवं, उहाँ बइठे बइठे खात बोजत हवन कमई ला। ए दे वो, कमात हवं तभो हमन ह नून चटनी खावत हवन, अउ भोसड़ी डौकी में भरत हवय सबो लेग लेग के। तेकर ले बने तोला लावन दे ओ डौकी ला, इंचे ओकर रगड़ा टोरबो। चलो त खाना बना हवय तेला खा पी लेथन, ओमन आही त अपन बना खात रही। अउ आज के बाद घर के काम बूता करना नइ हे कोनो ला। एक ठन आड़ी काड़ी नइ करना हवय। ओ धर के लावत ना, ओकरे दुनो कमाही, बाहर में घलो काम में जाही ओमन ह, ओ घर के काम बूता तको करही। फेर देख वो डोकरी, लेना देना झन पड़ जाए। हमरे मन ऊपर भारी मत होए वो डौकी आही तेहा। तेहा काबर डराथस वो नकटी कहीं के? मैं हावंव तोर साथ में, दोनों झन ओला धसाबो नहीं। कैसे रे बेटा बंटू, तोर नवा दाई के स्वागत करबे? हाँ डोकरी, बाहरी के मुठिया म करबो ना स्वागत ओकर, आवन दे। नहीं रे टूरा, बेसरम के डंडा म करबो स्वागत ला। बेसरमो डंडा म बन जाही, कैसे वो डोकरी? कहाँ हच वो मोर राम प्यारी? बाहर तो निकल जल्दी, एक ठन खुशखबरी हावय तोर बर। का होगे निपोर? आज अतेक बड़े बिहनिया ले मोर सुरता आगे का? अरे जेकर हमन सपना देखे रहेन, आज वो पूरा होगे। आज तो दोनों झन में सास बहू भारी झगड़ा माते रिहिस हावय। मोर डौकी के देखे दाई पूरा कंजटा गे हावय। वो बोलिस हावय, "एला खेदार, दूसरा डौकी लेके आ," कहिके। चल जाबो न, अभी मौका हावय। एहर बने खुशी के बात हे नंदा, ये दिन ला मैं कब से देखत रहे हावंव। चल त फिर देरी काबर करथन? मैं ह तोला का बतावंव मोर राम प्यारी, आज के बाद दिन अउ रात खुशी के ठिकाना नइ रहय। ते आ गेस ना, मोर साथ में रहिबे अब। ए दे मोर दाई ह कहाँ कहाँ वो धोंधो के गला बांध दे रिहिस हावय। अब बने लागिस भई ते जात हवस त। चल।